तो संगवारी हो, राम राम, जय जोहार। अउ अभी मैं आया हूँ नवागढ़, ठीक है। और ये ब्लॉग लगभग बहुत दिन बाद आथे, 3-4 दिन बाद। और ये भाई आए रहिसे तीजा पोला माने ला, तो छोड़े जात हूँ, छोड़े ला आए हूँ, मतलब यहाँ नवागढ़ में बस से घला हूँ, ठीक है। मतलब बाइक में आए हैं, तो फिर बस से चघा के फिर निकलबो हमन ह, ठीक है। तो महूँ कहीं जाना है, तो मोला जाना है फुग्गी मन ला लाए ला, ठीक है। जितना भी बस जाथे सब एती तेती जाथे। भाई हो, दो तीन ठी लगभग बस आ गे, लेकिन सब बस है ना अंते जाथे, हमर साइड आबे नहीं करत हे। जेती मतलब भाई जी जाना है, ओती जाबे नहीं करत हे। ठीक है, फिर देखथन कितना टाइम में आथे, वेट करबो। तो ठीक है संगवारी हो, भाई के आगे बस, अब हमन ला भी निकलना है। ठीक है, फिर निकलथन। तो संगवारी हो, गाड़ी में पेट्रोल कम है, तो पेट्रोल डलवा लेथन। पेट्रोल टंकी पास ही में है। तो संगवारी हो, पेट्रोल डलवा लिए हन, अउ हमन ला जाना है लगभग 40 किलोमीटर, आती जाती बोले तो 80 किलोमीटर, अउ 150 के डलवाए हन, और बाकी और रहिसे, वो में काम हो जाही, फिर चलथन। तो संगवारी हो, कांटा कुछ चढ़ गया हवय पहले से बेहतर। पीछे पोस्टर में लिखे रहिसे कि गाड़ी चलाते हुए मोबाइल ना यूज़ करें, ऐसे करके। मैं मोबाइल चलाते हुए, मतलब गैर कानूनी काम करत, जो कि अच्छा नो है। संगवारी हो, ये हरे हमर गांव के ट्रैफिक। तो ट्रैफिक यहाँ से होथे। संगवारी हो, घर पहुँच गए, अभी जस्ट पहुँचत हूँ मैं। ठीक है संगवारी हो, तो जल्दी से मैं तैयार हो गया हूँ और मोला निकलना है। संगवारी हो, अभी तैयार हो गए जल्दी से, ठीक है। और आज कभी धूप करत है, कभी छाँव करत है, कंफ्यूज हूँ कि का करूँ, स्कार्फ बांधाऊँ कि मत बांधाऊँ। फिलहाल पकड़ लिया हूँ, फिर देखथन आगे धूप मिली फिर बांध लेबो। तो संगवारी, मैं अभी हूँ शिवनाथ नदी के किनारे। ये हरे शिवनाथ नदी और ये हरे नांदघाट, नांदघाट तो बोलथे नहीं। तो मैं अपन घर से लगभग 25 किलोमीटर आगे हूँ। तो जब भाटापारा निकलबे ना, तो बीच में पड़थे हमर गांव तरफ से आबे तो। तो नज़ारा ले बर थोड़ा रुके हूँ, काबर कि पहले तो बाढ़ वार के कारण नहीं आ पा रहे हैं। फिलहाल नज़ारा देखे बर अभी रुके हैं यहाँ पे, ठीक है। तो संगवारी हो, देख लेन नज़ारा, तो काफ़ी अच्छा लगिस, मतलब फर्स्ट एक्सपीरियंस रहिस हे यहाँ पे आए के। तो फिर निकलथन हमन ह, और जो जगह में खड़े रहे हो, काफ़ी मतलब खतरनाक लगत रहिस, लगभग 20 फीट, 20 फीट है जो हवे ना, ये जो बंधे है वो 20 फीट ऊपर है नदी से। तो काफ़ी मतलब ऊंचाई में थोड़ा डर भी लगत रहिस हे कि नीचे न गिर जाए ऐसे करके, ठीक है। तो हमन फिलहाल अब चलथन अपन रास्ता की ओर। तो संगवारी हो, ये हरे रावण खंभा। तो नज़दीक से देखबे ना तो समझ में आथे कि कितना बड़े है। तो ये सब एक्सपीरियंस करे आज मिलिस, मतलब अच्छा लगिस आज। तो संगवारी हो, ये जो गणेश आप मन देखे, ये ह बस स्टैंड के हरे नांदघाट के। और मैं जब भी आता हूँ तो ये जो रास्ता दिखत ना, मैं यहीं से आता हूँ। और ये हरे वो सामने वाले पुल जो बड़े नदी ला क्रॉस कर, तो एमा मैं ह ज़्यादा नहीं जाऊँ, काबर कि ट्रैफिक वगैरह बहुत ज़्यादा रहथे, मतलब बहुत गाड़ी वगैरह चलथे। तो अक्सर आना जाना जो होथे ना, ये छोटे से पुल से होथे, दिखात हूँ आप मन ला। ये देखो, मतलब एमा से जाबे ना तो एकदम मस्त खाली लगथे और आसपास के नज़ारा भी मतलब काफ़ी अच्छा है। और ये रही बड़े पुल, तो मैं यहाँ से जाना मतलब ज़्यादा अच्छा पसंद करता हूँ, ट्रैफिक नहीं है। और मैं फोर लाइन है ना, तो दिक्कत होथे क्रॉस वगैरह करे में। ठीक है संगवारी हो, तो ज़्यादा दूर नहीं बचे है अब हमर मंजिल ह, वही 15 किलोमीटर है। ठीक है, और ये जो रेत आप मन देखत हो, ये यही नदी से निकलथे, मतलब रखे हुए तीर तीर में अपन जो भी जरूरत है। तो संगवारी हो, हमन पहुंच गए तरेगा, अपन ससुराल। हिंदी, अंग्रेजी। बताऊँ का? फुगू, फुगू, फुगू। फुगू मेरा आगे ना, फुगू। हाय कहि दे, हाय कहि दे, हाय। हाय। हाँ, तहूँ चल देबे। अच्छा बता, का धरे हस तैं? हाँ? का धरे हस? चना। कोन दिस चना? भाई, भाई। अच्छा, भैया दिस का? हाँ। दुकान से लाइस ना? हाँ। ठीक है। हाँ, तो पल्ले, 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 पल्ले। हाँ। अच्छा, तो ये भाई है, मतलब पैसा वगैरह मांगत रहिस हे। तो पैसा के मैं ये नहीं समझाऊँ कि ये सब चीज़ अच्छा नो है, ठीक है। तो मोर ख्याल से लगिस कि मतलब ये थोड़ा जो भी जरूरत की चीज़ है वो मिल जाए, तो एकर लिए भाई हा मतलब चना लाइस हे, जो हमर भैया हरे, ठीक है। तो एकर लिए मोर लिए अच्छा लगिस हे कि भाई हमारे से रिक्वेस्ट करिस कि कुछ दव ऐसे करके, ठीक है। बाकी आप सब लोग बताए के जरूरत नहीं है, भाई थोड़ा मेंटली डिस्टर्ब है, बस एकर सेती हरे, कुछ ज़्यादा ऐसे कुछ नहीं है हमन लिए। हमन बैठे रहे नॉर्मली ऐसे, तो भाई बोलिस कि कुछ दियो, दो ऐसे करके पैसा वगैरह, तो हमारे लिए कुछ ऐसे नहीं सूझिस। तो संगवारी हो, ये जो ब्लॉग आप मन देखत हो, ये दूसरा दिन के, काबर कि जब मैं वहाँ पहुँचे ना, तो सबके तबीयत मतलब बहुत ज़्यादा ख़राब रहिस हे, ते पाए के ब्लॉग वगैरह नहीं बना पाए। और प्लानिंग तो कुछ अलग रहिस हे कुछ करे के, लेकिन तबीयत के नाम से कुछ ज़्यादा नहीं हो पाइस। तो फिलहाल हमन अभी घर पहुँच गए हैं, अपन घर, वहाँ से डायरेक्ट, ठीक है। तो ब्लॉग वगैरह शूट नहीं करे हैं। और एकर कुछ चलत हे, जैसे कि कंगन वंगन दे ना एकर बहन मन ह, तेन ला मतलब बतात हे कि एला बड़े बहिनी दे करके ना। बेचारी के मतलब तबीयत खराब हे गा, अगर क्रीम पाउडर लगा ले। मतलब बहुत ज्यादा तबीयत खराब होइस, अभी भी खांसत उसत हे, बोलथन डॉक्टर घर जाए के, जाए बर इसे करके, तो का बोलथे कि दवाई वगैरह चलत हे, ओकर बाद देख लेथन, फिर जाबो, ऐसे करके बोलत रहिस हे। किसे एक्सचेंज करत हस? अब नवा नवा देहे त पहनबेच करिहे न गा। ठीक है। ठीक है दोस्तों, तो आज के ब्लॉग हमन यहीं खत्म करत हन और काफ़ी टाइम हो गया आए हुए, आराम भी करना है। ठीक है, फिर मिलथन ऐसे ही नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय।